श्रीगणेशाय नमः। अथ श्री कालरात्रि स्तोत्र। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लंबोष्ठी कर्णिकाकर्णी तैलाभ्यंगशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकंटकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तंभिनी। श्रीकालरात्रिदेव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लंबोष्ठी कर्णिकाकर्णी तैलाभ्यंगशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकंटकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा
ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकालरात्रि देव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठी कर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकालरात्रि देव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठी कर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च
क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकालरात्रिदेव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकालरात्रिदेव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव
दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकालरात्रिदेव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकालरात्रिदेव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी
वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्गो वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकालरात्रिदेव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्गो वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि
कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकालरात्रि देव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकालरात्रि देव्यार्पणमस्तु। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी
क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी। रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम। कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी। वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकालरात्रि देव्यार्पणमस्तु।